इंगोरजा ख़बर शामिल कंदासीं त इंगोरजा भरिसां शहीद ॾाॾो ख़ैर मोहम्मद जो 3 ॾींहनि वारो सालियानो मेलो धामधूम सां शुरू थी वियो आहे, जंहिंमें सिंध जे कुंड कुर्छ खां पांधेरा मेले में पहुचणु शुरू थी विया आहिनि। मेले जो इफ़्तिताह सूबे देरो जे वाइस चेयरमैन हबीबुल्लाह सहतो, दरगाह जे गादी नशीन कांडेरो ख़ान सहतो, मेला कमेटी जे चेयरमैन अमीन चन्नो ऐं ॿियनि मज़ार ते चादर चाढ़े गुल निशावर कया ऐं मग़फ़िरत लाइ दुआ घुरी वई। जॾहिं त मेले में ॿारनि जी तफ़रीह लाइ झूला, मौत जा खूह, कन्फेक्शनरी, मिठाइयुनि जा स्टॉल सिंगारिया विया। मेले में मलाखड़ो रांदि जा बैनुल सूबाई मुक़ाबला थिया, जंहिंमें सिंध पंजाब जे पहलवाननि गुलाब चन्नो, नज़ीर भगत, जुल्फ़कार अली चाचड़, असगर छा, जब्बार चन्नो, बोस्की चन्नो, बबर छेर, जावेद पठान, मज़हर मल्ला, ख़ालिद शेख समेत ॿियनि विच में चोटीअ जा मुक़ाबला थिया, जंहिंमें इरशाद भेण खे अब्दुल जब्बार चन्नो दसे मुक़ाबलो खटी वरितो, जुल्फ़कार चाचड़ खे असगर छा ऐं ॿई मल्हूं दसे मुक़ाबलो खटियो। जावेद पठान पंहिंजे मुख़ालिफ़ पहलवान मज़हर मल्ला खे दसे मुक़ाबलो खटियो। बोस्की चन्नो ख़ालिद शेख खे दसे मेले जो मोर साबित थियो, जॾहिं त पीपी अॻवान हबीबुल्लाह सहतो, कांडेरो ख़ान सहतो समेत ॿियनि पारां मल्ह पहलवाननि खे खूब दाद ऐं कैश इनामात सां नवाज़ियो वियो।